बलिया के बहुचट भी बैरिस्टर से कम नहीं, बलिया का बहुचट भी बैरिस्टर से कम नहीं। उस्तादी का पगड़ी पाया था बलिया ने, और कहे नथनी बलिया के मर्द होके बहुत गर्व। अंग्रेजों के दांत को हिलाया था बलिया ने, आपका बलिया है। और देखा भोजपुरी दुनिया में तमाम भाषा बाटे और हर भाषा के अपन विशेषता बा, लेकिन वही भाषा में एगो हमनी के भाषा भोजपुरी बा जवन मित्री लेखा मीठ है। ओ भोजपुरी भाषा गति हमरा कहे के पड़ेला कि ना पंडित के पोथी ना कवि के कविताई है भोजपुरी, ना पंडित के पोथी ना कवि के कविताई है भोजपुरी, यूपी बिहार के अंगड़ाई है भोजपुरी। अरे कहे के तो मातृभाषा है भोजपुरी, और साच कुछ तो हमनी के माई है भोजपुरी। चोरी वो सही हिंदी के शिकार है भोजपुरी, असली भाषा यूपी बिहार के जे आज हिलौले बा पूरा संसार के। और वो भोजपुरी कलाकार की जिंदगी देने वाला लोग जे आप सब भोजपुरी कलाकार के निर्माण करे वाला बानी, तब हम आप सब कहती है कि कोरा कागज पर एगो चांद बनौले बानी, धरती के आज आसमान बनौले बानी। कोरा कागज पर एगो चांद बनौले बानी, धरती के आज आसमान बनौले बानी। अरे हम जाना तानी कि तू लोग हमरे हुआ, यही तरह तू लोग के अपन भगवान बनौले बानी। अरे तू ही लोग हुआ, तू ही लोग हुआ 10 रुपया टिकट कटा के केहू के सुपरस्टार बनावेला। तू ही लोग हुआ जे 10 रुपया टिकट कटा के केहू के सुपरस्टार बनावेला। तू ही लोग हुआ जे जमीन पर बैठ के भरत शर्मा के भोजपुरी के सम्राट बनावेला। तू ही लोग हुआ कि अनुपमा यादव के हेलीकॉप्टर से उड़ावेला। तू ही लोग हुआ कि जेकरा के चाहे ओकरा के स्कॉर्पियो पर चढ़ावेला, और जे घमंड से चूर हो गई ओकरा के धूल में मिलावेला।